होखे लागल तेलवा ओ पठानवा जाननवा सोहर गावे उठे सो कल भाग चमकल चानामा आई हो राजा हे जागल भाग चमकल चानामा आई हो राजा सखिया गुथ के फुलमाला सखिया गुथ के फुलमाला लालन दर्शन के जला नगर अल्लाह कोई और नगर में नगर में हाला हो गई नगर में हाला हो गई यही जैसे सोहर के भावा सखी लोग जुटल बड़े का अरे लला नमा के आर निहारेली ए ललना ऐसे तने एक पद पर क्या तो मास्टर कि अरे धन भागो भरी लेला लनवा हुलसी गइले मनवा हुलसी गइले अरे मनवा न हो ललना ए ललना होखला गल तेलवा रब तनवा जननवा रे सोहर गावेली हो सोहर पर हमरा आशुतोष बाबा की ओर से आशीर्वाद 500 रुपया फिर यज्ञा के भाग दोहरा के सुहाग बन रहे बबुआ कनिष्ठ जी जब माता पिता के हम प्रणाम करम कनिष्ठ बबुआ खातिर उज्जवल भविष्य के कामना करब कहे के भाबा पनवा ऐसा ना बबुआ पातर सुपरिया ऐसा घुर घुर सुपरिया ऐसा घुर घुर ललना पनवा ऐसा ना बबुआ पातर सुपरिया ऐसा घुर घुर सुपरिया ऐसा घुर घुर ललना ए ललना फुलवा रे ऐसा ना सुपा
आशुतोष यादव जी के भगिना खवासपुर जानकी बाजार से बहुत बहुत रुपए के पुरस्कार। लेकिन एकरे में कहल जाला का हे आशुतोष बाबा, एकरे में हो लोग सोहर गावेली सब कि धाना भाग भइले अरे लाला नमा हुलसी गइले अरे माना मानो हो ए लाला ना ए लाला ना हो खेला गोल तेलवा ओ पठान नवा जाना नवा सोहर गावे अरे बबुआ के पापा दिलदारो लुटावेले बबुआ के चाचा श्री की ओर से वही रुपया के बारिश। वीरेंद्र प्रधान जी की ओर से पुरस्कार में वर्तमान प्रधान हार्दिक हार्दिक प्रणाम बा। अरे बबुआ के चाचा दिलदारो लुटावेले अरे खजाना के हो ए ला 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 ए लालना बबुआ के मम्मी कोठ बिलाई लुकाइल बिया कोनावन आशुतोष बाबा बबुआ के अरे दिहले शीशा संगे बकशीशा न हो ए लालना जुग जुग जियो ओहेवा तो मोहलिया उठे सो आशुतोष बाबा की ओर से 1000 रुपए के मुद्रा पौनी जा हार्दिक हार्दिक प्रणाम बा। यही में खिलौना के धुन भैया का कहे के बा इंजीनियर संजय यादव जी मंच पर आई। आज ना लुटाई तो कहीं ना लुटाई। हमरा कनिष्ठ बबुआ के मम्मी संजय इंजीनियर साहब से कहत रही कि अब कहिया लुटाइबो कहिया त जागल भाग ई चमकल कि जागल भाग ई चमकल चानामा आई हो राजा हे जागल भाग ई चमकल चानामा आई हो राजा। इंजीनियर साहब अब कहिया लुटावल जाइए दादा कोनो मेहरारू ईटा पत्थर पूछते रह जाते रे से भाई का कहे के बा अब का देरी कोइले बाड़ो हवा अब का देरी कोइले बानी पुआ पूरी छनवाई हो अब का देरी कोइले बानी पुआ पूरी छनवाई। इंजीनियर साहब आज प्रधानता रहुए के बाद अतने बबुआ के मम्मी से ठेका के हाथवा में सलियान के हमनी के नेक बने लुटवा दे सोहर मंगल के गवाई अरे टिकरी पुआ के छनवाई आज मोहर के लुटवाई तो भइले गोदिया में ललानावा आई हमरा भइले
बाप बबुआ के फूफा बबुआ के दादा दादी सबको लुटावे कहाँ बैठल बनी एजा बहुत से बबुआ के फूफा लोग आइल बा तनी मन पे आवे के चाहिए ना अब का देरी कोइले बानी मोहर के लुटवा संतोष प्रधान जी बहुत रुपये से सम्मानित करिए सोहर के भाव में अब कदेरी कोइले बानी ए जब कदेरी कोइले बानी मोहर के लुटवा हलवा पूरी के बटमाई हलवा पूरी के बटमाई मोहर के लुटमाई तो सोहर का वेला सुदर्शना आई कैसे सुदर्शनवा सोहर गाई कैसे है तनी देख ली मेन से उठाओ तो आराधन बबुआ कनिष्ठ आर ललनवा जौना में भइल बा होई जुटा न मानू ए ललना ए ललना भीड़ भारी लागल बा अंगनमा है जननवा सोहर अरे गावेली भीड़ भारी लागल होया जनवा जननवा ए सोहर गावेली सोनू बाबा हमारा सोनू बाबा के आशीर्वाद हमारा वर्तमान प्रधान वीरेंद्र जी के ओर से पुरस्कार बा हार्दिक हार्दिक प्रणाम बा कहे के भाव बा पीछे से गार्जियन आई तेरी बबुआ के भी लियावल जाओ हमने दर्शक तेरे पीछे से आई गार्जियन सब आई आगे ऐसा घूर घूर सुपरिया ऐसा घूर घूर ए हो ला ला ना हमरा बबुआ कनिष्ठ के बड़का फूफा छोटका फूफा दोनों मंच पे आई तारी पीछाओं से खाली कर दी बबुआ के मम्मी यहाँ मंच पर तने रास्ता बना दी बबुआ के फूफा न है बाप रे बाप आज हाँ रमा शंकर यादव बैरिया के धरती से बबुआ के फूफा घर के दामाद हैं पद पर दिशा मन रही कामना करो हो खेला लेनिया तो क्लियर कर दिया भैया जाए ना करवा ली हो जा
दू हाली तो बोला नहीं सबे कोई आवे के बाद गाड़ियों लोग घर से तन भैया लाइन क्लियर कर दी आगे हो जाएंगे पानमालो सोनर रे बबुआ तोर सुपरिया ऐसन घूरा घुला सुपरिया ऐसन घुरा घुला ए हो ला ला ना अरे स्वतंत्र यादव दरोगा जी बड़का फुफाई पद प्रतिष्ठा बना रही काम न करो ए लाला ना भूला पायो सोनर रे सुको मार रो नया नमो ए बीच राखो ए लाला ना भूला हो मारो नया नमो ए बीच राखो बहुत बहुत रुपया आशुतोष कुमार प्रभाकर बाबा आशीर्वाद देनी बाबा के गोल लगनी बाबा के आशीर्वाद के प्रतीक्षा यही कामना करो हर बबुआ के पापा दिलदार रे लुटावे लेखा जाना हो लुटावे लेखा जाना मानो ए ला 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 ए ला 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 बबुआ के मम्मी कोठबी लाई लुकाइल ए बिया कोना आशुतोष बाबा हमारा गांधी बाबा के भाई हैं बिल्डर के काम कर ले बाबा के गोल लगता नहीं अरे पटना ए लालन्ना भूला मारे ओई सोनो सुको मार हो ना जानवा ए बीच तक गावे सुदर सनवा सोहरिया गावे सुदर सनवा सोहरिया तलाई केयो टोरिया पजाई केयो टोरिया पे ला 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 ए ला ला ना चुको चुको जी आयो है तो आई महलिया रे उठे अरे सोहर लइका के चाचा श्री धनंजय बाबू ए भी लइका के चाचा है चिन्ह गई हां लइका कनिष्ठ बाबू पीएम बनो सीएम बनो डीएम बनो सही हम कामना करो आर जिया बाबू वाला खोर परिसो
अच्छा अच्छा, बहुत रुपए के पुरस्कार, हार्दिक प्रणाम करें। देला हमया सीसाना